सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। ॾिसंदासीं। सचा साईं ते भल भक्ति कनि पिया। हिकिड़ी माई भॻत साहिब खे टोपी ॾिनी ऐं हुन बि पंहिंजो सुख ऐं शांत सम्झी करे टोपी उन वक़्तु पासिरी कई ऐं बाद में पाए छॾी ऐं घड़ी खनि जे लाइ पंहिंजो पाण खे सही सम्झो। पर जॾहिं उनखे थोरी तकलीफ़ थी, दुख थियो, सचे साईं ॾे आयो त सचे साईं उनखे चयो, भई दुख तोखे न आहे, दुख टोपी जो आहे, वापसि कर। ऐं हुन वचन खयां। वचन खणण खां बाद हुन छॾी हिकिड़ी टोपी। टोपी जी छा क़ीमत हूंदी उन वक़्तु हुई बि छा? हलो जेके ॿियनि लफ़्ज़नि में ॾिसूं, घणी रक़म हूंदी, आने ॿी आने टोपी मिलंदी, उन घणी थोरी मिलंदी। एॾा ज़री जूं टोपियूं एॾियूं जेके हूंदियूं, मां नंढे लाइ सभई ॾिठल आहिनि, चङा मुड़ुस सभई पाईंदा जेके हुया। हरू भरू एॾी महांगी कोन हूंदी उन वक़्त में। पर उन छॾी हिकिड़ी थोरे पैसे जी टोपी, लेकिन जंहिं रंग में, जंहिं रहमत में मालिक उनखे खयो सचे साईं, त पोइ हुनजी लाइफ उते समझ सां शुरू थी। सुख ख़तमु थियो, हुन पंहिंजी ज़िंदगी खे समझ सां हलायो। पोइ त हुन कंहिं हुनखे पैसा टोकरे में विझी करे मोकिलिया। हुन चयो, तूं न ॾिसंदे मालिक ॾिसण वारो खे टोपी ॾिठी ऐं छा इहे हुनखे ॻुझाए रहंदा छा? पोइ हुनजी ज़िंदगी समझ वारी शुरू थी। लेकिन अगरि उहा सुख वारी ज़िंदगी उनखे पले पवे हा ऐं जेका समझ ऐं शांति वारी ज़िंदगी उनखे सचे साईं ॾिनी सुख खे छॾाए करे, त जंहिं मक़सदु मंज़िल ते हो समझ ऐं शांति वारी ज़िंदगी सां पहुतो, सुख जेतिरो बि हुजे, छा हुन ते पहुची सघे आहे छा? तंहिंजे करे शांति ऐं समझ उहा कई गुना वधीक मथे खणंदी आहे। समझ ज़िंदगी कई गुना मथे अॻिते खणी वेंदी आहे ऐं शांति ऐं समझ उनखे ईअं बि कोन्हे भई सुख न मिलिया, सुख त उनखे कई गुना वधीक मिलिया। जेको पाण अकेलो खाइण लाइ कुझु कोन हो, लखनि खे खाराइण वारो बणिजी वियो। जंहिंखे पंहिंजे घर में खाइण लाइ कुझु कोन हो, उनखे दुकान बि हुई, घर बि हुयो, फ्लोर मिल बि हुई, बकर जो कारोबार बि हुयो, दुकान बि हुयो, सभु कुझु हलियो पए। हरू भरू चऊं उन वटि कुझु कोन हो, अहिड़ी ॻाल्हि बि कोन्हे। उनखे पंहिंजी ज़िंदगी में सभु कुझु हुयो, बिज़नेस बि हुयो, दुकान बि हुयो, फ्लोर मिल बि हुई, एॾो वॾो घर बि हुयो, परिवार बि हुयो, कोई सुख जी कमी बि कोन्हे। लेकिन समझ ऐं शांति खां बाद जेको सुख मिलियो, उहो सुख उनखे सुख ऐं शांति सभु कुझु मिलियो। ऐं असांखां जेका ग़लती थी आहे, सुख जे चक्कर में समझ ऐं शांति गवाए वेंदा आहियूं, विञाए वेंदा आहियूं। जॾहिं शांति ऐं समझ हली वञे, पोइ सुख जेतिरो बि वठूं, अॻु में उहो दुख पैदा कंदो आहे। अॻिते हली करे दुख खां सवाइ उहो कुझु बि न ॾींदो।